जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर तो आज हरे गुरु पूर्णिमा, तो गुरु पूर्णिमा के आप सब संगवारी मन ला बहुत सारा शुभकामना। तो जो है बन रहा अपन आज की वीडियो में कंटिन्यू। और संगवारी हो, हमर तरफ होवत हे बारिश, दिखात हूँ मैं आप मन ला। रात से ही जो है बारिश चालू हो गे रिहिस हे, मौसम ला देख सकते हो आप मन कैसे लगत मौसम। रात से ही बारिश ह स्टार्ट हो गे हे, अभी तक होतेच हे थोड़ा थोड़ा। देखो ये देखो, थोड़ा थोड़ा होतेच हे बारिश। अच्छा लगत मस्त, काबर कि सावन लगने वाला है, अउ बारिश होथे त एकदम मजा आथे। सावन में बारिश नहीं हो तो सावन टाइप नहीं लगे, है ना, अउ बारिश होथे तब लगथे कि हाँ सावन है, इसे मजा आथे सावन। अउ तो मैं ह सावन स्पेशल हरा चूड़ी और जो भी है फैंसी सामान खरीदे हूँ, तो ओकर वीडियो नहीं बनाए हूँ संगवारी हो, तो वीडियो जो है बनाए नहीं हूँ मैं ह, का का खरीदे तेला आप मन ला वीडियो में जरूर से दिखाऊँ मैं ह, है ना। तो बने रहा अपन आज की वीडियो में कंटिन्यू। और मस्त लगत हे बारिश होत हे तो। चलो फिर मिलथन आप मन से। कपड़ा मन ह तो जैसी तैसी ही, फिर सुखाथन, फिर निकालथन, फिर सुखाथन, ऐसे हो गए पूरा। कपड़ा मन सूखते नहीं है अभी, है ना। तो 2-3 दिन, मतलब कल रात से, अभी कुछ दिन से होतेच हे बारिश रुक रुक के, कई दिन होथे, कई दिन नहीं होथे, ऐसी होवत मौसम है। बड़े साइज में। पूजा कर डलेन हमन ह, माँ के मंदिर। ये देखो, दिया जल गे। सावन के लिए खरीदे हूँ ग्रीन वाला कंगन हरे हा, अउ एमे चूड़ी है ग्रीन वाले। ये देखो, ग्रीन वाली चूड़ी, सिंपल प्लेन, बहुत सुंदर दिखथे, है ना। ये दे। अउ बाकी जो घर में मोर पास है ग्रीन वाली चूड़ी, ये हरे, पूरा टूट टूट गे, थोड़ा बहुत बचे एमे भी। अउ ये भी ग्रीन वाले, ये मन भी ग्रीन है, लेकिन थोड़ा अलग टाइप के, मेहंदी कलर टाइप है ये मन ह, लेकिन ये भी ग्रीन है। लाइट में अच्छा से पता नहीं चलत है ना। ग्रीन, ये वाले ग्रीन, ये ग्रीन अलग लगत है, मतलब ये अतना ग्रीन अलग है अउ अतना अलग ग्रीन, मतलब अलग टाइप के चूड़ी अलग है, ग्रीन हरे सब है ना एमन। देखो, बाकी आप मन ला चूड़ी कलेक्शन कभी दिखाहूँ, बस अतनी दिखात हूँ मैं ह, अभी सफाई करत रहे हूँ तो निकाले हूँ, है ना। तो आधा के आधा हरे मन ह, बहुत सारा है मोर पास चूड़ी, है ना। तो अभी मन ला सफाई करत रहे, सोचे दिखा देथव आप मन ला इसे करके मोर ग्रीन चूड़ी कलेक्शन ला। ये दे, अब ये में भी है वेलवेट के, है ना। ये देखो, ये वेलवेट वाले हरे ग्रीनिश में, जेला मैं एक भी बार नहीं पहने हूँ। एमन येला भी नहीं पहने हूँ शायद, पहन ले शायद एक बार, येला भी एक दो बार पहन ले हूँ। उफ, येला एक भी बार नहीं पहने हूँ, ये वाले ला, ये वाले ला पहन ले हूँ। अब येला तो खैर अभी खरीद के लाए हूँ, है ना। तो ये हरे संगवारी हो मोर सावन के श्रृंगार के शॉपिंग, है ना। तो सबसे पहले ये कॉम्पैक्ट पाउडर, जो कि मोला पसंद नहीं, डव के अच्छा से नहीं रहिस, तो ये मजबूरी में अभी काम चलाए वाले हो। ये कॉम्पैक्ट पाउडर और ये नेल पेंट, ये काजल, लिपस्टिक और ये लिप लाइनर, ये सिंदूर, ये भी सिंदूर, ये आईलाइनर मोर पास अउ हे, मोर पता नहीं से दो ठो अउ रखा है, मतलब एक ठो के करके याद, लेकिन एक ठो अउ रखा है। ऐसी वाला आईलाइनर मोर याद नहीं, तो मैं डबल खरीद डले, मतलब बिना मतलब के हो गयो है। और ये आईब्रो पेंसिल, मस्कारा तो है मोर पास, तो मस्कारा नहीं खरीदे हूँ। और ये मेहंदी, और ये नेल पेंट रिमूवर, ये कंगन, एला नहीं दिखा रहे शायद मैं आप मन ला, एला तो दिखाए छो आप मन ला, है ना। श्रृंगार के, मतलब सॉरी, सावन के सबसे मेन, है ना। वैसे तो सब श्रृंगार मेन रथे, लेकिन चूड़ी सब चीज़ तो रहिस मोर पास, लेकिन फिर भी अभी अउ खरीद डले मैं हा, है ना। काजल तो हे, लेकिन बहुत पुराना हो गइस हे करके। अउ येला बिना मतलब के खरीदे हूँ मैं हा, डबल तीन ठोक हो गए मोर पास आईलाइनर, यहीच वाला दो ठोक हो गए ना, और लिक्विड वाला अलग है। तो यही हरे मोर श्रृंगार सामान के शॉपिंग। और कुछ कुछ अउ खरीदहूँ अभी, ओमन ला भी दिखाहूँ आप मन ला। तो अतनी खरीदे मैं ह।